ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्यै नमः। ओम नमः शिवाय। ओम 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 श्री गुरुभ्यो नमः। अगले वेणुगोपाल दत्तात्रेय नमो। ओम राम दत्तात्रेय नमः। ओम श्रीं राम रामाय नमः। ओम श्रीं श्रियै नमः। ओम श्री रामचंद्र परब्रह्मणे नमः। श्रीरामरक्षास्तोत्रम्। अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवतानुष्टुप्छन्दः। सीताशक्तिः श्रीमान् हनुमान् कीलकम्। श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं द्रुतशरदनुषं बद्धवद्वासनस्थं ईतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नमो वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम्। अधस्तोत्रं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ज्ञात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं शासितोणधनुर्बाण पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातो माविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत्राज्ञः पापग्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पादो पालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पादो विश्वामित्रप्रियश्रुते ग्राणं पातु मगत्रादामखं मुखं सौमित्रिवर्तलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः नन्दो दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकर्मुकः करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः उग्रे वेशः खटिः पातु सग्दिने हनुमत्प्रभुः घोरो रघुत्तमः पातु रक्तकुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृते पठेत् रतिरायुत्सुके पुत्रे विजये विनये भवेत् पातालभूतालौ भूतलव्योपाचारिणश्चद्वचारिणः अद्रशुभविषक्तास्ते रक्षितं रामनामभिः रमेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापै भुक्तिं मुक्तिं च विन्दते जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं तत्कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रभञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तदा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामसकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां राम श्रीमान् स नः प्रभुः तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनां परौ फलमूलासिनौ दान्तौ पापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यौतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ अरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ त्रायीतां नो रघुत्तमौ आप्तसज्ज धनुषा विषग्न विशुश्रूषा वक्षया सुगनिषङ्गसङ्गिनाौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम् अन्नद्धकवचे खड्गे चापबाणधरो युवा गच्छन्मनोरथान्नश्च रामः पादुदलक्षणः रामो दाशरथि शूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्स्थपुरुषपूर्णकौशल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेश पुराणपुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः
इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितं मुक्तः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दूर्वादलश्यामम् पद्माक्षं वे तवासनं कुर्वन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नराः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणान्नवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्तं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं च रावणारीं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वदिता गृह्णामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुः नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनादं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भज्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां गर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणिस्तदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरजमो रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने इति श्रीबुधकौशिकमुनिविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णम् ॐ ह्रीं राम रामाय नमः ॐ श्रीं श्रियै नमः लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु ॐ शान्तिः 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 स्वस्ति।